उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। करबो चर्चा घटना दुर्घटना के, जेन सरोकार करथे आप मन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश के उप मुख्यमंत्री और नगरीय प्रशासन विकास मंत्री अरुण साव ह आज किहिन कि मन की बात कार्यक्रम के 117वां संस्करण में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह बस्तर ओलंपिक के उपलब्धि के खास तौर से चर्चा करिन और विस्तार से वहां के खेल प्रतिभा के बारे में भी लोगन मन से अपन विचार साझा करिन। प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी के मन की बात में बस्तर ओलंपिक का बहुत विस्तार से उल्लेख हुआ है। ये निश्चित रूप से विष्णुदेव साय जी के नेतृत्व में हमारी सरकार ने जो बस्तर ओलंपिक का इतना बड़ा आयोजन किया और इसकी सराहना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने की, मन की बात में उसका उल्लेख किया, हमारे खिलाड़ियों का नाम उल्लेखित करके उन्हें प्रोत्साहित किया। निश्चित रूप से हर एक छत्तीसगढ़ वासियों के लिए, बस्तर वासियों के लिए बहुत ही गौरव का विषय है। तो निश्चित रूप से जिस दिशा में हमारी सरकार विष्णुदेव साय जी के नेतृत्व में काम कर रही है, उसको बड़ी प्रशंसा की। ये मौका में अरुण साव के कहना रहिस हे कि बस्तर में आदिवासी युवा मन अलग-अलग पारंपरिक खेल में प्रतिभा निश्चित रूप से रखथे। ओमन ला यदि मौका मिले तो ओमन मन राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय स्तर में छत्तीसगढ़ के नाम रोशन कर सकत हे। अरुण साव के ये भी कहना रहिस हे कि पिछला कांग्रेस की सरकार के कार्यकाल में ग्रामीण अंचल के लगातार उपेक्षा होवत रहिस हे, खासतौर से शराब घोटाला, सट्टा घोटाला जैसे घटना के कारण यहाँ रचनात्मक गतिविधि ला कोई भी प्रकार से प्रोत्साहन नहीं मिल पात रहिस हे। पूरा देश और दुनिया जानता है कि शराब घोटाले की जांच लंबे समय से चल रही है। जांच लगातार आगे बढ़ रहा है और ये भी, इस बात से भी इनकार नहीं किया जा सकता कि जिस दौरान ये शराब घोटाले हुए हैं, उस दौरान कवासी लखमा प्रदेश के आबकारी मंत्री थे और इसलिए जो साक्ष्य आए होंगे, उसके आधार पर ईडी ने पूछताछ की है। ये किसी राजनीति का हिस्सा नहीं है, किसी राजनीतिक कारण से नहीं हुआ है, ये जांच के फर्दर प्रक्रिया का हिस्सा है। अरुण साव के ये भी कहना रहिस हे कि अब ये सरकार ह पिछला सरकार के सभी घोटाला के एक सूत्र से जांच शुरू करे हे। एमे दोषी मन के खिलाफ कड़ा से कड़ा कार्रवाई करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। केंद्रीय स्वास्थ्य राज्य मंत्री अनुप्रिया पटेल ह आज अपन एक दिन के प्रवास के मौका में बीजापुर पहुंच के वहां अधिकारी मन से चर्चा करिन और खासतौर से आदिवासी जिला के ग्रामीण अंचल में स्वास्थ्य सुविधा की वर्तमान स्थिति और आगे वहां विस्तार के संभावना के बारे में स्थानीय स्वास्थ्य विभाग के अधिकारी मन से बैठक म चर्चा करिन। यह मौका म केंद्रीय स्वास्थ्य राज्य मंत्री ह केंद्र सरकार के अलग-अलग स्वास्थ्य योजना के प्रगति की जानकारी भी लीन। आज ही केंद्रीय स्वास्थ्य राज्य मंत्री अनुप्रिया पटेल ह बीजापुर में जिला भाजपा के संगठन पदाधिकारी मन से भी बैठक करिन और ओमन ला स्थानीय निकाय के चुनाव के तैयारी के बारे में जानकारी दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के खड़गवां में हर साल के जैसन ए साल भी युवा समिति डहार ले क्रिकेट टूर्नामेंट के आयोजन खड़गवां खेल मैदान म करे गे हे। एखर उद्घाटन स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह आज करिन। एखर पहिली मुख्य अतिथि श्याम बिहारी जायसवाल ह किहिन कि क्षेत्रीय और ग्रामीण अंचल में खेल प्रतियोगिता ला बढ़ावा दे के राज्य सरकार के भी निश्चित रूप से प्रयास हे। वहीं ग्रामीण प्रतिभा मन ला प्रोत्साहित करे बर भी सरकार ह हर तरह से छोटे और बड़े प्रतियोगिता के आयोजन करत हे। आज ही स्वास्थ्य मंत्री ह केपीएल टेनिस बॉल प्रतियोगिता के उद्घाटन करत किहिन कि ग्रामीण प्रतिभा मन ला यदि मौका मिले तो ओमन मन राज्य और प्रदेश स्तर के अलावा राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय स्तर में भी छत्तीसगढ़ के नाम रोशन कर सकत हे। खड़गवां प्रीमियर लीग के हमारे जो युवा कमेटी खड़गवां है, उनके द्वारा आज शुभारंभ किया गया और इसमें मुख्य रूप से ग्रामीण क्षेत्र के साथ शहरी क्षेत्र के भी खिलाड़ी शामिल होंगे और लगातार की भांति इस वर्ष भी खड़गवां प्रीमियर लीग का आयोजन किया गया है। इस अवसर पर जो खिलाड़ी हैं, आयोजक हैं, उनको मैंने शुभकामना और बधाई दिया है। आने वाले समय में इसमें मैदान को खेलने लायक बनाएंगे, क्योंकि खड़गवां का हृदय स्थल का मैदान है और इसको एक मिनी ग्राउंड के रूप में विकसित करके लाइट से और समतलीकरण से इसको सुसज्जित करेंगे। ये मौका में स्वास्थ्य मंत्री के कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ के उत्तरी भाग में ग्रामीण खेल प्रतियोगिता के आयोजन कतकोन बछर से लगातार करे जात हे, जेखर से यहाँ खेल के माहौल बने हुए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलरामपुर में जंगली हाथी मन के आतंक से एक व्यक्ति के मौत हो गे के मामला सामने आइस हे। जंगली हाथी के कुचले से 55 वर्षीय स्थानीय ग्रामीण के मौत के खबर कल आधी रात के बाद पता चलिस। दरमियानी रात में जंगली हाथी मन घर-घर में जाके हमला करत हे। एकर से आसपास के ग्रामीण मन में काफी दहशत के माहौल दिखे बर मिलत हे। कहीं-कहीं वन ग्राम से लगे इलाका में कच्चा मकान के दीवार भी टूटे के घटना सामने आए हे। जउन व्यक्ति ला हाथी कुचल के घायल करे रहिस हे, ओखर जिला अस्पताल म इलाज के दौरान मौत हो गिस। ओखर नाम अकलू भुइयां बताए गे हे। ये घटना रामचंद्रपुर वन परिक्षेत्र के धमनी गांव में घटित होइस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलरामपुर जिला के अंतर्गत राज्य वन्य प्राणी के खाल बिक्री करने वाला गिरोह के पर्दाफाश होए हे। वन प्राणी तेंदुआ के दो रास खाल सहित भालू के भी एक खाल बरामद करे के साथ में दो आरोपी मन ला गिरफ्तार करे गे हे और दो दूसर आरोपी मन अभी फरार बताए गे हे। भोपाल से संबंधित अधिकारी मन की टीम यहाँ आए रहिस हे और जब जांच के दौरान ओमन ला पता चलिस कि यहाँ वन्य प्राणी के खाल के तस्करी होवत हे, ओखर बाद ही स्थानीय वन अधिकारी मन के साथ में संयुक्त टीम बनाकर के ये कार्रवाई करे गिस। फिलहाल पकड़े गए आरोपी मन से गहन पूछताछ करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रहिस आज के सोर संदेश। काली फेर आप मन से मुलाकात होही, तब तक के मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।